सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लखीमपुर खीरी के घटना दुखद। भवानीपुर से पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी भाजपा के प्रियंका टिबरीवाल के रिकॉर्ड 26,428 मत से हरा देलन। अपन राज्य के नालंदा, गोपालगंज, सारण, पूर्वी चंपारण, नवादा, रोहतास, समस्तीपुर, वैशाली आउ दरभंगा में एससी एसटी मामला के सुनवाई लेल खोलल जाय स्पेशल कोर्ट। तेज प्रताप के बयान पर लालू गंभीर, जल्दीए आ सकत हन पटना। नेता विपक्ष तेजस्वी भाई के बयान पर देलन सफाई। मुजफ्फरपुर के कच्ची पक्की चौक भीर एक्सिस बैंक के एटीएम कार्ड के चोर उड़ा ले गलन 22 लाख रुपया। बलिया जेल में घुसल पानी, कैदी सभे के दोसर जिला के जेल में भेजल गेल। सेना उरी में नियंत्रण रेखा भी 30 किलो हेरोइन जब्त कैल। समुद्र में सीप पर ड्रग्स पार्टी करैत शाहरुख खान के बेटा आर्यन खान समेत 5 लड़का लड़की गिरफ्तार कैल गेल। लखीमपुर खीरी हिंसा में 8 आदमी के मौत के है खबर। बंद कर देवल गेल है इंटरनेट सेवा। साथे साथे लखीमपुर जाय से नेता सभे के रोकल जा रहा है। प्रियंका के पुलिस हिरासत में लेलक है। टीवी शो तारक मेहता के उल्टा चश्मा के नट्टू काका कैंसर से हो गए उनका मौत। मैनचेस्टर में इंग्लैंड के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन के कैल गेल विरोध। फ्रांस में डीजल पेट्रोल के बढ़े दाम पर होलक विरोध। पाकिस्तान ड्रोन से जम्मू कश्मीर में गिरेलक हथियार। अमेरिका के कमोवेश सभे राज्य में गर्भपात के लेके अधिकार के समर्थन में सड़क पर उतरलन हजारों महिला। चीन लड़ाकू विमान लगतरिये दूसरा दिन ताइवान में कैलक घुसपैठ। शाहीन तूफान ओमान तट से टकरायलक। मिस्र के विमान पहिल बेर इजराइल की जमीन पर उतरल। गया जी में भीम गया गौ प्रचार आओ गदा लोल वेदी पर पिंडदानी कैलन पिंडदान। गया जिला के 197वां स्थापना दिवस धूमधाम से मनावल गए। जिलाधिकारी जिलावासी के देलन बधाई। मगध मेडिकल कॉलेज में जल्दीए 20,000 KLD के लगावल जाए ऑक्सीजन प्लांट। जीत के खुशी में बेलागंज प्रखंड के कोरियावा पंचायत में मुखिया मनोज शर्मा के समर्थक कैलन खुशी में फायरिंग, एफआईआर दर्ज कल गए। और अब कुछ खेल के समाचार। पंजाब किंग्स के हरा के रॉयल्स चैलेंजर्स बेंगलोर आईपीएल के प्लेऑफ में पहुंचल। उन्हें केकेआर सनराइजर हैदराबाद के 6 विकेट से हरायलक। भारतीय महिला क्रिकेट टीम के दबदबा ऑस्ट्रेलिया में बरकरार रहल। पहिलका टेस्ट मैच होयल ड्रा, शेफाली बनौलन अर्धशतक। इथोपिया के सीसे लेमा लंदन मैराथन के बनलन चैंपियन। भारतीय महिला टीम आज ट्यूनेशिया के साथ खेलत फुटबॉल मैच। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में आज भी बरस सका है जहां तहां पानी। अपने सभे से निहोरा, जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर ले लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।